एहू निपोर कोलगेट ह कउखन सिरा गे। कोलगेट ला तो ओ अम्मा, देख ना, कउहा जल्दी सिरा जाथे, 4 दिन घलो नइ जावय। इधर ये कउहा पड़े वाले कोलगेट लाय ल परही, तइसे लगत हे। देख ना, निकलत नइ हे। नइ हे रे, कोलगेट सिरा गे, जा दुकान ले लान लेबे। दुकान ले लाय ल परही नवा कोलगेट। ए काका, दे तो 55 रुपया वाले बड़का कोलगेट। ए ले। एक ठन 20 वाले शांति आंवला तेल दे दे अउ छह ठन निमा सैंडल साबुन दे दे। ए ले तोर साबुन अउ तेल, अउ कुछु देवं? हाँ, हाँ, नइ लगे, अतके पर्याप्त हे। ले खाता म लिख लेबे। खाली तैं रोज के रोज लिखवाथस यार, पइसा कौड़ी के हिसाब नइ करवावत। अरे ले ना काका, हफ्ता पुरही त देहां। जा बेटा, दुकान ले बेसन लानबे रे। बेसन अउ प्याज, भजिया बनाबे का अम्मा? हाँ, अम्मा, ला। जा बेटा, लान दे, बिकट दिन होगे नइ खाए हन। दे काका, 1 किलो बेसन दे दे, 1 किलो प्याज दे दे, 1 किलो फरी तेल दे दे अउ 5 के सोडा दे दे। ए दे तोर बेसन, प्याज अउ तेल। ले, एखर ला लिख लेबे, हाँ काका। खाली तैं रोज रोज लिख लेबे कहिथस यार, 5200 तोर पहिली के, अभी के सामान के तोर 400 होगे, 5600 होगे। रोज रोज लिख लेबे कहिथस, कब देबे तैं पइसा ला? ले ना, एक ठौरी 6000 देहूँ काका, अभी 5600 होय, 6000 दूँ एक ठौरी, लिख लेबे। अरे, गाँव बस्ती म दुकानदारी कंझट हे रे। मंडल, जयराम के लइका ह दिल्ली लखनऊ जाथे। हाँ। इहाँ आड़ी काड़ी नइ करय, हाँ। उहाँ कमा डरही गा। नइ कमाए सकय। साले ह बाहर जावत हे, मोर ओतेक ओतेक पइसा लागत हे, जाव रे ददा। चल जी, जल्दी चल, चल, चल। कहाँ जात हव राजा, जांवर जोड़ी? अरे ए दे, एखर मइके कोले गांव तो छट्ठी होत हे, तिहें जाथन गा। ए दे, आमा के चटनी जोरे हंव बेटा, खा ले हा। कहाँ जाथे काकी ए मन? ए दे, नकलऊ दिल्ली जात हे बेटा, कमाए खाए ला। कइसे पलट गे का रे? तोर खाता नंबर ला दे दे रहिन काका, उहें ल कमा कमा के पइसा भेजत रहिहूं, नहीं वो? साले बाहर जाथस अउ छट्ठी म जाथंव कहिके लबारी मारथस, भन उधारी पइसा ल झन दे ल परे कहिके। नहीं काका, ले न उहें ल ऑनलाइन भेजवात रहिहूं तोर म पइसा। साले 6000 होही देहंव कहिथस, धन उहें ल भेजवाहूं कहिथस। अरे सर, आपके काम बिल्कुल देरी में हो जी, अब मतलब है कि बहुत जल्दी हो जाही। ओके सर, ओके, ओके, ठीक। अब काम ले आराम मिलिस गा। फेर काखर जात्री आके कोन निपोर लगाथे। ए, मोर जानू के फोन हे। हाँ जानू, बता, भारी दिन म सुरता करे। तैं तो अपन होके फोन नइ लगावस, त मैं सोचेंव मही लगा लेथंव मोर राजा जी। हाँ, त बता ना, कइसे लगाए हच? का कइसे लगाए हच? कउहा दिन होगे तोर से मिले नइ हंव, बहुत मन करथे जी तोर से मिले के। हाँ, त मैं अभी ऑफिस म बइठे हंव वो मोर लाल परी, आन दिन मिलबो त नइ बनही गा? मतलब तैं मोर से मया नइ करच, है ना? करथंव वो। हाँ, इसने मया करे कर जी, मैं खुद नइ जानंव तोले कतका मया करथंव। हाँ, त ले कहाँ मिलना हे बता। कमरछा के काली गार्डन म मिलबो। कउहा दिन म भेंट होइस हे जी, अइसने हफ्ता हफ्ता म मिले बर आए कर ना। आहूं मोर जानू, आहूं, आहूं। बने लगथे। तो तोर बहिनी कस लगथे पुरू। अउ कोन टूरा के हाथ ला धरे घलो हे। ए भैया, भाग जी, मैं भैया खड़े हे। अरे निपोर भागा तुमन, पकड़ा, पकड़ा। ए दे निपोर, कति गे? वो डांटो हवय, चलो ओखर तीर तखार म होही। भाई, ये तो एक झन टूरी टूरा आइस, देखेच का? अरे नहीं रे बाप, अपन को धंधा पानी से मतलब रहता है, कोकरो से कोई मतलब नहीं रहता है। अरे साला। दे मोला चिन्हे चिन्हे असन लगत हवय। अरे नहीं रे भाई, उधर नजर मत डालिए, वो अपना सवारी है, आप जाइए ना, जाइए ना, अपना रास्ता नापिए ना। आवत तो हंव। अरे जावन निपोर ता। ले उमन जल्दी, जल्दी चल। रुक ना जी, स्कार्फ निकालन दे, बहुत गर्मी लगत हे। अरे निपोरी, स्कार्फ ल झन हेर, कोनो देख डरही त अलहन हो जाए। रुक ना, गर्मी लगत हे ना जी बहुत। अउ कतको बड़े अइसने अड़चन आ जाए, मोर संग ल कभू छोड़बे झन। अइसने कतको बड़े अड़चन आ जाए, मैं तोर संग ल कभू नइ छोड़ंव मोर राजा। चल तो ऑटो वाले कपड़ा दे देथन, बेचारा हमर मदद करिस। हाँ, हमन नइ देखेन। ए धन्यवाद भाई, हमर कपड़ा दे के मदद कर रे। ए नहीं भैया, तोर बहिनी घलो मोर ले अत्ती मया करथे गा। ए, पूछ ले, मोर बिना नहीं जी सके, है ना वो? हाँ टूरी, तैं एखर ले मया करथस? कोई मया नइ करंव भैया, इही मोला जबरदस्ती घुमाए बर लाइस अउ मोर पीछू पड़े रहिथे। पहचाना मुझे? मोर सुन्ना जिंदगी म तैं झन आए रहिते वो। अब घर जाहूं त दाई सोंटही अउ एती अभी तोर भाई मन सोंटही। बाबू दादा, भाई ए दादा। साले, तैं हमर बहिनी ल बिगाड़बे त हम तोला देखत रहिबो।